अतका दूर आ पार्वती, मोर पाँव पर ले बेटा। हाँ? अर्धनारीश्वर हूँ कहाथे। तिया तो। अउ ओमे हुदरे कस करथस, तेमे काय करथस? एमे मैं मर्डर करथों, मर्डर। कोन ला पूजना हे? अच्छा। तोला कबे तोला पूजहूँ पेटलू। सरपंच, गांव के सरपंच। महूँ ए क्षेत्र के विधायक हूँ, विधायक। नहीं त का काम करथस कथों? मैं कुकरी मर्डर करथों गा एमे। अरे? महूँ नौकर खोजत हूँ। हाँ। तोला मैं एक दिन के 300 रुपया दूँ। मोला? तोला कुछ नहीं करना हे। हाँ। गरम पानी में कुकरी ला उसन के, हाँ, ओकर पुदगा बस ला खनना। हाँ। वो खन नहीं। कुछ भी। मैं उसने दिखथों टूरा तोला। अउ खाली रबे त पोटी बस ला दूहना। हाँ। हट डोकरा, मैं दूसरा नौकर खोज लूँ, ते बगाई देथस जी, जा मैं जावत हूँ। भारी दिमाग हे टूरा करा। लेकिन कइसे करे, पसंद आगे, एकरे हिसाब से बोले लागे। ए हे रोंगो। ओए। तोला देखेंव ना। हाँ। तोर दिमाग ला देखेंव, ते पसंद आगे ए मोला। बाबा, हाँ, हाँ। तोला देखेंव ना, हाँ। तोर सकल ला देखेंव ना, हाँ, हाँ। महूँ पसंद कर डारेंव। हाँ, हाँ, हाँ। चल ना बिहाव करबो गा। हाँ। नौकर ही। अरे वइसे नहीं कहों जी। कइसे? जितना पैसा कबे उतना पैसा दूँ, लेकिन आज हमर घर नौकर लग जाते, का कहत हे? कतक दिन ले इसने ठेला घूमत रहूँ, लग जातेंव का? ए बाबा, हाँ। ते मोला लगाबे गा? हाँ। मैं लग गेंव बाबा। का चाहिए तोला? मोला कुछ नहीं चाहिए बाबा। हाँ। दू टाइम खाना दे देबे। तीन टाइम दूँ। अउ दू टाइम रोमे अउ सोलियो दे देबे। ले ना दूँ भाई, अउ कुछ? अउ एक डब्बा धान अउ एक डब्बा पैसा दे देबे, जा।